पवन भाई, तू चिंता मत करे, ये आप संभाल लेंगे बालक काम। भाई, संभाल तो लेंगे, तेरी बात ठीक सै, फिर छोटणा भी रह रहे ना, इस बात का तन्ने बेरा है ना। भाई, बात छोरा समझदार है, संभाल लेंगे काम आप। ठीक सै भाई, ले मन्ने उरा चाह बनवा दी। हाँ भाई, चाह के, मन्ने तो भैंस भी तो प्या के ल्याणी थी। अच्छा। हाँ, मैं तो पहले वार हो रही भैंसां ने, आज तो लेट हो गया। मैं तो न्यू थी, मां चाय घूंट पी लें दोनों ना भाई। बस न्यू थी भाई, मां चल पवन तै मिलते चालिए। अच्छा। और भाई, भैंस खोल लूंगा, घरां बालक ना है। चलो ठीक सै भाई। अच्छा भाई। अच्छा भाई। अच्छा भाई। ले तो। आगी के? आगी। ओ भाई उठ के चले गया, सही बाट देख के ना। तो थम रुक्का मार द्यो रे, मन्ने के सपने आवैं थे बता। रुक्का मारने की तो नाम लेंदे उठ के चाल पड़्या। न्यू बोल्या, मन्ने तो डांगरां दी पाणी प्याणा है। तो काम था, न्यू कह द्यो नहीं, मन्ने क्यों उलाहने देण लाग रही? उलाहने की बात कोनी होंदी, न्यू को माणस आ जाना, चाह पाणी मिल तो जाए। इसका के करूं फिर? इसने तू पी ले, के करना है? और गाल का स्यामी? गाल के स्यामी नहीं, बडेरिया में आएगी, कोई सी बात कोनी, पी ले। ते बडेरिया में आगी तो सूं तो इस गाम की बहू है। अब बहू तो सही, इस बात का बेरा है, फिर ये तो काकी ताई हो रही है, है ना? ठीक सै। और के कमाई तो? यो है घर का काम, बेरा है थमने, कितने एक दिन में जाके सुलझ जाएगा। हाँ, नहीं हुआ, ब्याह काम था, कई दिन लाग गए। और सही पूछो, यानी देही मेरी टूटी टूटी हो रही है। तो भाजा दौड़ थोड़ी थी के, जिदे तो कहूँ हूँ, इब चाह पाणी भी टेम पर पिया करो, रोटी टेम पर खाया करो, भाज दौड़ में खाण तो किमे पाए कोनी। न्यू है, सिर पर बोझ सा था, किमे तो उतर गया, और भगवान ने चाहा तो साल डेढ़ साल पाछे दूसरा उतर जाएगा, छोटने ने ब्याह देंगे। चिंता ना करो, संजय घणा ही समझदार सै, ये सारा काम वो आपे संभाल लेगा। अरे संजय तो संभाल लेगा, इस बात का मन्ने बेरा है, फिर बड्डे क्या हाथ है, उनका भी फर्ज होंदा होगा। तो बड्डे सां तो आपां के बालकां तै दूर सां, बता देंगे कि काम का ना बेरा होगा तो। काम वाली तो स्याणी न्यू है, अक बहू आई घर में, है ना, घर खुल गया। और जै कोई छोटी मोटी बात सै तो बहू ने जाए तो बता दिए, धोक रहे, पूजा रहे, लेना रहे, देना रहे, सौ बात होया करे, है ना। काम तो सारे हो रहे सै, अर किमे कमी रहोगी तो मैं आपे करवा दूंगी बहू ने कह के ने। न्यू तो मन्ने बेरा, तू स्याणी घणी है सै। बस मेरे धोरै थोड़ी स्याणपत गड़बड़ कर दे, मन्ने जबे धमका दे है। कद धमका दिए थम? काम की कहूँ सूं। मजाक भी कोनी कर सकूं, धणी वीर बैठे हैं। बांगा मुंह कर। के बेरा, तू तो ऐसा कालजा काढ दे, मैं तो कदे किमे कहंदी भी कोनी। माणसां में कदे बैठा हो तो बोलूं भी कोनी डरदी। ठीक सै, कोई बात कोनी, मैं तन्ने घणा समझांदा भी कोनी। फिर एक बात जरूर कहूंगा कि उस घर में कोई बड्डा स्याणा नहीं है। इब जो कुछ सां, आपां ए सां, अर आंदी जांदी रही है, बहू ने समझांदी रही। उस घर में और इस घर में कोई फर्क नहीं है। मन्ने बेरा इस बात का तो फर्क कोन्या, अर आगे भी कोनी आवे। चिंता ना करो थामी। इतनी मीठी करया कर है, नरी चीनी ठोक राखी है, काढ़ा बना दे एक आधी को तो। मन्ने तो को घणी लागै ने। तन्ने क्या लागै थी? मन्ने लागै है ना, मील घर का है के? मील घर का क्यों सै? ब्याह की बच रही इब्बे तो, और मन्ने न्यू मीठी ना लागी होगी, लाडू खा के आई सूं। तन्ने तो फीकी लागेगी। ए भाभी, मैं आपे चली जाऊं रड्डा ताई। आपे तो चली जाओगे दीदी, मैं तो न्यू कहूँ थी थारा भाई आ जाए ना, जब वो छोड़ आवे। एक एक घणी दूर थोड़ी सै, यो मेरा सासरा रहा, चली जाऊंगी। सासरा तो नजदीक के है, पर ना तो ननदोई जी आए, न्यू अच्छा सा ना लागता। ए, कोई बात कोनी, उसने भी काम हो गया, अर भाई भी काम में लाग रहा सै। हाँ, काम दे दे लाग रहा है। ठीक है, तो सुथरा ढाल जाइयो, और फिर कद आओगे? जब थम बुलाओगे, जब भी आ जाऊंगी मैं तो। ना दीदी, मेरा जी कोना लागे। टाल कर दो फिर। टाल तो आप करो ही कोना, मैं कहूँ तो थी, आए हुए 5-4 दिन और डट जाओ। ए, कोई बात ना, जब आ जाऊंगी तावली ए, ना माड़ा मन करे। न्यू था जीजी, माँ बाबू होंदे ना तो बोड़ सी ना आवे, थारे बिना तो कति अकेली हो जाऊंगी मैं। ए, कोई बात ना, थोड़े दिन पड़ जाएगी आदत, अर डाला तो गिरना पड़ेगा भाभी। ठीक है जीजी, लो फिर जाओ तुम। ठीक। क्यों वार करो? ठीक है, मैं तो अड्डा ते ही भी छोड़ के ना आ सकती। ना, ना, नई बहू बाहर ना लिकड़या करे इसी तावली। ठीक सै, मैं जाऊँ हूँ, हैं? हाँ। ध्यान रखिए अपना। ठीक है, जल्दी आइए, हैं? ठीक सै बेबे। वो चावल खुआए दिए, वो खाम का सांस भी कोनी आंदा ना। फिर थोड़े खा ले रे, इतना खाना जरूरी था? और? काका राम राम। राम राम बेटा, राम राम। तो रीना। झोला ठा लिया, न्यू क्यूकर? तो जाऊं नी के काका? देख, किसी बात कर, ए, तू जावे तो की, फिर कौन सा भाई छोड़ आवे, तू एकली जागी? भाई और काम लाग रहे थे, न्यू तो थारा जमाई भी काम लाग रहा है। ले एक आधा दिन और डट जा, इब तो आई हुई। मेरी सासू बीमार हो रही सै। तेरी सासू के बेइज्जती पड़ रही ना यार। हाँ। नई नई बहू आई सै, तो बोले बतलावे। सासुआं ही पड़ जा आजकल की छोरियां, यो करड़ा काम सै। देख उड़े की मेर करे, भाई घर कोनी दिखे। काका, अगर उनकी मेर ना करूंगी ना, काल नै थाम जूते मारोगे। छोरी ठीक कहो या बात तो, अर या शिक्षा तो आपां नै ही दे रखी है ना बेटी। आंट अड़ांट में ना रिश्तेदारी काम आया करें, अर जे खुद बहू है उनका काम ना होगी तो फिर के फायदा होया? तो जे बे छोरी का आगे धमकाण लाग रही, मन्ने के सोचेगी? देख ले। देख ले काकी। अच्छा बेटा, मैं न्यू कहूं था, चलो कोई बात नहीं, भाई और ना काम करके फिर छोड़ आवे। इब तो एकली जागी, बस में दुख पाओगी, बैग भी सै। कोई बात ना काका, चली जाऊंगी। यो सासरा पड़्या, कौन सा कई कोसां ब्याह राखी था आपने? हाँ, या बात भी ठीक है, लो ब्याह दी ना। और के आपस में हंसण लाग रहे हो था? हाँ, अच्छा, दे भी अच्छे कोन लागदे, बोले कहानी आंख में स्याही भी को सुहाई। बे न्यू कहा करें, छोरी नै लवसी ना ब्याहनी चाहिए, वो बात याद आगी मेरे। अच्छा। हाँ। ठीक सै तो काकी, चलूं मैं भी। ठीक है काका। तो किमे मान कर दे छोरी की। मान न्यू तो बेरा कोन था ना, मैं घर तै ल्याऊं रे। कोई बात ना काकी। बेटा, 100 रुपये पड़े हैं, मेरी लाडो नै 500 दे दिए हैं। इब के करूं, गोज मत दिए, 100 पड़े। अगली बार 1000 रुपये दे दिए। ले बिना ना जाऊं 1000 रुपये, ठीक सै? ले बेटी, अगली बार, अच्छे हैं रुपये। अगली बार की बात ही आ जाए, भगवान सुथरा दिन दे देगा ना, तो मेरी लाडो की गाड़ी तू मैं कराऊंगा, ठीक है? ठीक सै काका। काकी, ध्यान रखिए थोड़ा, नई नई बहू है, ठीक सै? कोई बात नहीं, तू चिंता ना कर। छोरी स्याणी होगी, सारी समझावे है। आती जाती रहिए। ठीक है बेटा। ठीक है काकी, जाऊं फिर मैं, हैं? ठीक है काका। ठीक है बेटा। ए छोरी, पायां कै हाथ कोन ला रे बावड़ी। आज ही बहू नै संभालां, के कर ला रही है। तम ही तो आड़े बैठ जाओ। उरे बैठ जाओ। और के, तो भीतर कड़े जाओगे? बहू आ रही सही पे, भीतर लग की दौड़ खत्म होगी। सच्चे, मैं तो ये बारणा का बैठने का रह गया। बारणा का बैठने का के मतलब होया? चाह पानी आड़े मिल जाया करेगी, भीतर नै जाण की जरूरत है कोनी। तो चली जा, मैं तो ताले कर दूंगा। बैठो इतणा, बहू चाह लेके आड़े आ जाएगी। कौन सा छोरा होंदा तो कई बरवा लियो है। सुना है कि हुक्म आग तो टेक लिया फिर है। देखूं सूं आगे एक बारी। ताता दोस बड़ा है, मैं देखूं देखा। काकी, कई दिन में चक्कर मारा। ए बेटा, के चक्कर मारया, बस उड़े का भी संगवान लग गई थी, आ जाया करूंगी रोज। और आते रहा करो तुम, अकेली सी हो जाऊं मैं तो। और आज वा दीदी भी चली गई। हाँ, मिली थी हमने तो, रीना का बेरा है ना पाट्या, कोड पर जागी, इब आगी तो आड़े मिल गई तो बेरा पाट गया। हाँ, उसका अचानक तो ये फोन आ गया, वे न्यू बोले उन्हें तो टाइम कोना, और फिर उसकी सासू ससुर भी आपने बेरा है, शुगर सागर की मरीज सै। न्यू कहती नी बोली, आसंग कोनी सासू की, फिर मैं बेटा जा, फिर तो क्यों डील करना, तो भाई छोड़ आया और मखा कौन सा। ना, थारा बेटा थे कोनी आड़े, पाछे ते न्यू बोली ना मैं तो जाऊं। ठीक सै। फिर मन्ने तो जो मेरे धोरे था वो दे दिया। ठीक करया। और वाए बात सै, काल नै किमे हो जा सासू कै, फिर जा तो अच्छी कोनी लगा, न्यू सोचेगी आपका पीहर पीहर की लाग रही सै, इस घर का ख्याल ले कोनी। न्यू तो है काकी। बेटी, कोई छोटी बड्डी लुगाई घर नै आ जाए ना, उसने बैठने की कह दे, चाह पानी की बूझ ले, मान सम्मान रखे, और बाहर भीतर का कोई काम हो तो मन्ने बता दिए, तू ना जाइए। ना काकी, ज्यूकर तम कहोगे ना, न्यूए करूंगी। थारे तै बिना बूझे कुछ ना करूं। देख बेटी, मैं तो ज्यादा कहूँ हूँ कि तेरी सासू आए गए की बहुत इज्जत करया करदी, मान सम्मान रखया करदी सबका, छोटे बड्डा का। अर मैं तो न्यू समझाऊँ, काल नै कोई न्यू ना कह दे, सासू तो थी कोनी सिर पे, अर चाची नै बताई कोनी। ना काकी, ठीक सै, तम किमे कहोगे, गलत थोड़ी ना कहोगे। थारी सारी बात मेरे दिमाग में बैठे हैं और थारे हिसाब ते चालूंगी मैं। मेरी तो सासू ना है तो के बात होगी, तम भी तो सासू समान हो। साए बेटी, अर मन्ने भी तू बहू कोनी बेटी मान राखी सै। अर बस न्यू ही रहिए। मैं न्यू चाहूँ अपना परिवार पहले बंध्या था ना, न्यू ही बंध्या चाली जा बस। ना काकी। किसे नै न्यू ही ना बेरा पाटे अक ये दो घर सै। न्यू ही रहोगा, तमने शिकायत का मौका ना दूं। और कई देर होगी तमने बैठा ने, ला चाह बना ल्याऊं थारे ताईं। रहण दे, चाह नै तो पी लेंगे पाछे, भी गर्मी हो रही सै। ना काकी, न्यू क्यूकर रहण दूं? कि तमने तो सिखाई है मेरे ते, अक आए गए के मान सम्मान करिए। तो इब चाह क्यों ना बनाऊं? और तम तो फिर भी अपने हो। ठीक है, वो तेरा चाचा उड़े चाय की बाट देखता होगा, बाहर बैठा था। बस ही बना के लाई। ठीक सै। हाँ, तो फिर के करूं? मेरी ननद आज गई है, फिर काका काकी आ गए थे। हाँ, फिर मैं के करूं, मेरा कौन सा जी लाग रहा है? हाँ, और यार, याद तो आवे ही है। अच्छा है। सुना है के? हाँ। के करण लाग रही सै आड़ै? कुछ भी ना। सारे के घर में टोह आया, कित्ते भी ना पाई। हैं? अच्छा। तन्नै बेरा था, मैं खेत में तै आया सूं। अरे कम तै कम तन्नै पाणा था, मतलब ऊपर छात पे क्या करना चढ़ रही है तू? हैं? ना, बस ठंडी हवा चल रही थी ना। किसका फोन आ रहा था? ना, फोन कित तै आ रहा था। और देखी थी मन्नै, तू फोन पे बात करण लाग रही है, किसे साथण का आ रहा हो, घर तै आ रहा हो तो तलै बैठ के ही बात हो सके है। ना, किसे का ना रहा था, मैं तो मिला के देखूं थी, वो मिल्या कोनी। अच्छा, नेटवर्क प्रॉब्लम होगी ना। हाँ। कोई बात कोन्या, मैं तन्नै न्यू कहूँ था, कुछ भी बात हो ना, तू छात पर कम चढ़्या कर। एक तो अड़ोस पड़ोस आले के बेरा के सोच जाएंगे, अर मैं नहीं चाहता अक कोए तेरे बारे में गलत सोचे। कोई प्रॉब्लम हो तो तू मन्नै बता। अर ऊं भी कै दिन होए हैं अपणे ब्याह नै, न्यू अच्छा थोड़ी ना लागे है। हाँ, तो फिर मन्नै के गलती कर दी? नीचे रेंज ना थी तो ऊपर चढ़ आई, अर फिर ऊं भी थोड़ी ठंडी हवा चले थी अर लाइट भी कोन्या नीचे, इस वजह तै आगी थी। आगे तै ध्यान राख लूंगी। मेरे कहने का मतलब यो है, थोड़ी बातां नै तू घणी समझ। अक देख, ना तो अपणे सिर पे माँ बाप सैं, ठीक है, घर में कै जणे हैं, तू, मैं अर छोटा भाई सूरज। तो फिर इतनी लेक्चर क्यों देण लाग रहे हो? मन्नै तो इसी किमे गलती भी ना करी। अरे बात लेक्चर आली कोन्या, मैं पिछले एक दो दिन तै तन्नै नोट करण लाग रहा हूँ, तेरा बिहेव कोन्या ठीक कोन्या लागता मन्नै। अगर कुछ प्रॉब्लम है तो तू मन्नै बता। ठीक ना लागता मतलब? यार वो उदास उदास सी रहवै है, घरां बड़ूं हूँ मैं जब चोरां बरगा बिहेव करे है यार, कोई मतलब थोड़ी ना। तेरा ए घर है यो, तू मालकिन है, तन्नै कोई भी दिक्कत परेशानी लागे तू मेरे तै बता, मैं सोल्व करूंगा। हाँ तो फिर भाई नया घर है, थोड़ा ढलण में टाइम तो लगेगा। हाँ तो टाइम ले ले, कम तै कम तू मेरे तै तो ढंग तै बोल सके है, मेरे तै भी ढंग तै कोन्या बोलती। देखिए क्यूकर, तन्नै मैं पसंद ए कोनी के? ढंग तै बोलण तो लाग रही, अरेंज मैरिज है अर थोड़ा एडजस्ट होण में टाइम तो लगेगा, धीरे धीरे हो जाएगा सब कुछ ठीक ठाक। कोई ना, तू टाइम ले ले, टाइम को सा आपनै मोल लेणा है। अर रही बात, अपणे व्यवहार नै चेंज कर। देख, व्यवहार बहुत जरूरी हो है घर बसाण खातर। देख, मन्नै तो लागता कोन्या मेरे व्यवहार में किमे कमी है, बाकी थारी खुद की समझ है, अक तमनै के कमी लागे है। चल कोई ना, बहस ना करे, आजा रोटी घाल दे। हाँ तो घाल दूंगी, न्यू हाथ पकड़न का चालण का के मतलब है तेरा? तो बहू है तू मेरी। हाँ तो बहू है तै। बहू का तो हाथ पकड़ूंगा, कोई जरूरत ना। पकड़ूं? चाल तू, मैं आऊँ हूँ, मैं जाऊँ हूँ। साला है भाई, लुगाई या तो पटराणी आएगी। राम राम लाला जी। राम राम जी। ओहो। और सुनाओ? बस ठीक ठाक, आप बताओ। बस भाई गुट्ठी देख आऊंदा। हाँ, वो गुट्ठी तै याद आया। हाँ, मखा ले भाई गुट्ठी दे आऊं, दो पीसे आ जाएं अपणा, मखा उसके देणे ही देणे। मखा ना, ठीक सै, मैं न्यू कह रहा था, मेरे भाई का सै जन्मदिन। अच्छा। मन्नै एक ऐसी गुट्ठी चाहिए है, देखो रे ना, साधन आओ। ओ, भाई का ही। हाँ, हाँ। राम राम भाई, राम राम, ठीक सो ना? तो लाला जी, बात सै न्यू, मेरे भाई का सै जन्मदिन अर मन्नै उसतै गिफ्ट करणी है। अच्छा। अर एक ऐसी यूनिक सी गुट्ठी चाहिए है जो एक आधा डिजाइन आप बनाते हो। तो जान तै बढ़िया बना के ल्या दो उसनै, स्पेशल कती न्यू कहेगा, न्यू कहेगा, ये भाई इसी गुट्ठी बना दे, गाम में नहीं बनी। मन्नै भी स्पेशल चाहिए, बताओ कद दे दोगे? देण तो जांदा बस ना, बाकी तू देख ले, बस दिखाओ। नंगा मानती होता है। देख एक बार। नंगा गुट्ठी मतलब बढ़िया। हाँ, चालेगी गुट्ठी तो। गुट्ठी बढ़िया, 1.5 लाख रुपया की बनी। कोई ना, जब उस तरह फिर उस तो और बना के दे देंगे। और दे दोगे? दो चार दिन और बना दे। चलो ठीक सै, इसकी पेमेंट 1.5 लाख रुपए है। ठीक सै, इसकी किमे पेमेंट तो शाम नै आके दुकान पर कर जाऊंगा, किमे थोड़ा डटना पड़ेगा दो चार महीने। भाई सोने उधार तो है नहीं करती, पर तेरा व्यवहार बढ़िया, इस करके दूं, ना तो वो भी कहो था। चलो ठीक सै, बहुत बहुत मेहरबानी। पहुंचा दिए। हाँ, हाँ, पहुंचा दूंगा पीसे शाम नै। माणस कामल था यो भी। भाभी सारा दिन इस फोन में लगी रहे, मेरे लत्ते के प्रेस कर दी। क्यों, नौकरानी लाग रही, कर ले अपणे आके। नौकरानी की क्या बात होगी भाभी? नौकरानी की बात है या, हाथ पांव चाल रहे हैं तेरे, इसा इसा काम कर सके है। तो भाभी काम करण खातर आ रही होगी। किमे घणा नहीं बोल रहा है, छोटा है, हिसाब तै रह ले, मेरे ती बताने की जरूरत ना है, अक मैं आड़े क्यां खातर आ रही हूँ। तो भाभी मन्नै इसा के कह दिया, लत्ते के प्रेस करण की है तो कही सै। किसके लत्ते प्रेस होवै है? आ जा भाई। अरे सूरज। हाँ भाई। उरे नै करी हाथ यो। देख। क्या हो गया? क्या मेरे यार, क्या बड़ा रहा है तू भी, कति ध्यान नहीं रखता, नहाण धोण का ना, ओढ़ण पहरण का ना। अरे क्यां की चिंता खाए जा, तन्नै कति सूखता हो है। तेरा बड्डा भाई सूं, अर बड्डा भाई बाप बराबर होया करे। कोई चिंता है, किमे दिक्कत सै, किमे परेशानी है, किमे पीसा धेली, किमे चाहिए, अरे तू मुंह मत काढ़। मन्नै चाहिए है, दे दे 10 एक हजार। थम जा, यो घर भी तेरा है, परिवार भी तेरा, सब क्यांए तेरा, तेरे खातर ना है के क्यांए? पर भाई के मन की तो पूछ लेण दे एक बै। इब इसने पैसा धेले की क्यां में जरूरत है? बालक सै, पढ़ण लाग रहा, स्कूल की फीस तम भरण लाग रहे। हाँ, इस तै बूझ ले तू तै। तो बालकां के भी खर्चे होया करें, यार दोस्तां में बैठे के वहाँ ठंडा ले लिया, के मैं खा पी लिया, हैं? मेरे तै नहीं कहेगा तो यो किस तै कहेगा? अर तू ना सारी हाण नाक पे गुस्से नै मत रख्या कर, कहूँ मार के घूंसा अर नास्ती नै तोड़ दूंगा। यो सपना तो तेरा सपना ही रहेगा, अक तू मेरा घूंसा मार के नास्ती तोड़ेगा। यो सपना सपना रह जागा तो रह जागा, कोई दिक्कत कोन्या। हमने यो घर बसाणा है, उजाड़ना कोनी। अरे भाई, छोड़ ना इन बातां नै, तू बता के कहवै था? मैं न्यू कहूँ था सूरज, पाछे नै हो, बात करण दे। जन्मदिन है तेरा, तड़कै है। सै। तू ना बतावैगा, मन्नै बेरा कोनी लाग्गै। भाई, इसमें बताण की के बात? मेरी बात सुण, पहले तो मेरे छोटे भाई नै जन्मदिन की हार्दिक बहुत शुभकामनाएं। भगवान तन्नै ना इतनी ऊंचाइयां पे ले जा, अक लोग न्यू नाड़ ठा ठा देखें भाई। अर भाई, तेरे बड्डे भाई की दुआ, आशीर्वाद सब क्यांए तेरी गेल्यां है। अर इब भाई देख, बर्थडे का और बर्थडे तै पहले यो गिफ्ट तेरे खातिर ले आया हूँ भाई। किसी है भाई, पसंद आई? बढ़िया भाई, या तो फिर घणी महंगी लागै। कोई भी घणी महंगी कोनी, 1.25 लाख रुपये की है। तो 1.25 लाख भाई थोड़े हों। अरे तेरे खातिर तो 1.25 करोड़ भी घणे कोन्या भाई, तेरे खातिर तो मैं के कर दूं, हैं? धन्यवाद भाई। कोई बात नहीं भाई, या तो धन्यवाद ना बोल्या करते। इतनी महंगी गुट्ठी ले जाके कित जागा, खो देगा? कित यो कॉलेज में ले जाएगा, पहर लेगा छोरा, दे दे। इबे पहरण की उम्र ना सै, अलमारी में धर दूंगी, जब जरूरत पड़ेगी जब दे दूंगी। अच्छा पहर लेण दे एक दो दिन, पाछे टेक दिए अलमारी में, के बिजली पड़ै है? एक दो दिन पहर के के करेगा, बालक सै, खो भी दे किते। इतनी महंगी गुट्ठी, किते गाम गमीणा जाओगा ना, जब दे दूंगी, जब पहर लेगा। भाभी की तो भाई ये बात पाऊंगी, मैं जाऊं स्टेडियम में, लेट होने लग रहा हूँ। जा आ भाई, प्रैक्टिस भी जरूरी है। स्टेडियम में बनेगा यो कोच। सुण मेरी बात, अगर कोई बालक अपनी मेहनत अर लगन तै किमे काम करे ना, उसनै करण दिया करें, रोड़ा नहीं बण्या करते। मैं तो किते ना टांग अड़ांदी। अड़ाण लाग रही रे, और क्यूकर अड़ावैगी? इब छोरा प्रैक्टिस खातर जा था, तेरे मुंह तै एक बार भी नहीं लिकड़ी अक हाँ ठीक सै देवर जा अर मेहनत करिए, हैं? मेरे पे झूठी बड़ाई ना करी जावे, जिसा होगा उसा तो कह्या ही जागा। हाँ तो हम घणी बड़ाई है, भूखे भी कोन्या, तू अपना काम आराम तै कर लिया कर, सिर पे मत चढ़्या कर, आगी समझ में? थारा सिर 24 का चौतरा सै। जाके दो टूक छेत ल्या, साबत दिन खेत में इसी तिसी करा के आ रहा हूँ। मन्ने तो चावल बना रखे हैं, खाणे हो तो वो बता, ना खाणे हो तो वो बता। चावल भी यार या सौदा होया करे, मेरे तै कोन्या खाया जा, मेरा बा करे है। तो मेरे बस की ना सै, बाहर जाके खा आ, मन्ने तो चावल बना रखे हैं, खाओ तो ठीक सै, ना खाओ तो ठीक सै। थोड़ा सीत का बखोरा भी ले आइए, बिना सीत तो ये चावल कोन्या धकाए जा, तड़के ही डाल लिकड़ेंगे, ज्यूकर न्यू के न्यू धरे दे। के हो गया, इतना शांत शांत क्यों है इब? शांत शांत क्यों होता? तन्नै बेरा नहीं, करड़ी आंट लाग रही थी वा। अरे। पैसे की? हाँ। अच्छा। मैं तो ना घणा टेंशन में बैठा हूँ, रुपये बण के ना देंदे किते तै। मेरे तै के उम्मीद है फिर? उम्मीद तेरे तै मांगे थे, तू न्यू बोली देखूंगी। फिर मैं के नाटी? नाटी तो कोन्या, फिर देंदी भी तो कोनी। किसी बात कह दी, जुगाड़ करके ल्या रही हूँ। गुट्ठी? 1.33 की बनी थी। सही में? या तो मौज कर दी जमा। मन्नै तो जरूरत तो थोड़े की थी, लेकिन इब सुथरा काम चल जाएगा। कोई बात कोना, बाकी के अपने और क्यां काम में लगा लिए। कोई दिक्कत ना है। बाकी एक बात तो सोचने की है रेखा। मतलब ब्याह तै पहले जितना प्यार तू करया कर, उतना ही प्यार भी गलत में था। और इस बात में के कोई शक है? ना, शक कोनी, जब तो अपने विचार मिले थे। बस वो तो किस्मत ने साथ ना दिया, ना तो विचार विचार नहीं, ब्याह भी हो जाए अपना। किस्मत किस्मत की बात ना करे, एक दिन अपना भी आओगा। ना बेरा वो दिन कद आओगा, मन्ने तो ये गंवार कती पसंद नहीं। लेकिन एक बात तो है, तू भी जमा नहीं डरती, घरां बुला लिया, जो कोई देख लेगा तो? और देखण दे, अर कोई देखण ने सै कोन्या घरां, एकली थी जब तो बुलाया है, our new डरूं तो फिर चाल लिया काम। अरे गामां बेरा ना होया करे, छात पै का किते ही देख लेगी, बता दी खामखा। किसे तै कोई दिक्कत कोन्या मन्ने, सासू मेरे ना, सुसरा मेरे ना, हैं? एक देवर है वो खेलण जा रहा होगा, खसम सै वो खेत में पड़या रहे है, कुण सै घरां, एकली सूं। कोई ना, चल ले, मैं चालूं, वो भी सांझ हो रही, खामखा दिक्कत हो जाएगा। चल, दिक्कत दक्कत तो के होनी है, पर तन्ने जाना है, जा तू। तो इसी बात ना कर, जा तू कहेगी तो सारी रात भी रुक जाऊं मैं। ना ना, रुकण की कोन्या कहंदी, रोक तो क्यूकर लूं, तन्ने भी बेरा है इस बात का, तो गृहस्थी का काम सै। बस तो फिर। और फिर जब तू साथ देवे तो मैं गृहस्थी उजाड़ भी दूंगी। टाइम आण दे, सारे काम होंगे, सुथरी ढाल प्लान करके ना, अर फेर काम नै अंजाम देवांगे। और बेरीना, ठीक ठाक है? हाँ काका, मैं तो ठीक ठाक, थारी सुनाओ। काकी। हाँ। ठीक रहवै है के बे? ठीक रहूँ बेबे, इब्बे तो कीड़ी का भी खुड़का कोनी। ठीक सै काकी, इब तू ए है बड्डी, संभालती रहिए। और काका, क्यूकर आणा होया? हाय रीना, किसी बावली बात करे है? तेरा सासरा में आए रहे हाँ, और तेरा पितासरा कोनी? ओ, मैं तो भूल ए गई। हाँ काका, वा मेरी पित्तस लागे है। काम में इतनी बिचली रहूं काका, बेरा ही ना लाग्या। भाई, मानूं हूँ काम में बिचली रहे, फेर काम अपनी जगह है, आणा जाणा ही पड़्या करे। बालक सै, इतना ज्ञान कोनी, अर वे इसकी जिठानी हर रही जाण नै भतेरी। फेर भी आणा जाणा पड़्या करे, आए जाए तो जाण पिछाण होया करे है। इब घरां बैठी नै तन्नै कौन जाणेगा? आज तो तेरी जिठानी और सै, आ जाई कर ले तड़कै। हाँ काका, या बात तो सही कहा। हाँ तो फेर बेटी, शिक्षा दूंगा सुथरी, ठीक सै? कद्दे भी छोरी नै पीर का लोभ नहीं करना चाहिए, सासरा लोभ करना। और जो पीर का लोभ करेगी, उस बेटी का कद्दे भी घर कोनी बसे। डट जाओ इबे, आंधी छोरी नै सुणान लागे, दो घड़ी बतलाए तो कोनी। ए काकी, मेरे काका के जब गलत कहवै सै, सही तो समझावै है। काल नै किमे उल्टा काम कर दूंगी तो काका ही उलाहना देवेंगे। देख्या, छोरी कितनी समझदार है, और फेर भी न्यू कहा करे कि माँ बाप बेटी नै अच्छी शिक्षा दिया करे, गलत कोनी दिया करे। ये माँ बाप तो है कोनी काका म्हारे, म्हारे तो माँ बाप थाम ए हो, थामने आज ती शिक्षा दी है। ए बावली बेटी, किसी बात करे, या तेरी माँ बैठी रही हो, तेरा बाप बैठ्या, चाचा चाची कोनी तेरे माँ बाप सामने। और के, बार बार ना कहा कर माँ बाप कोनी, क्यों कोनी? भाभी। हाँ? कल छत पर कौन था वो? छत पर कौन था? कोई भी ना था। कित था? मन्नै देख्या। ओ, घणी फालतू बकवास ना करे, कोई भी कोन्या था। बकवास मैं ना करता भाभी, बकवास तू करण लाग रही है। साची साची बता दे, नहीं मेरे भाई आगे भी बतावेगी। घणा फालतू नहीं, दो रोटी खाणी है ना, आराम तै खाए जा। अर तेरे भाई के आगे किसे बात का जिक्र कर दिया है ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। भाभी, रोटियां की बात कोनी, ठीक है, घर की इज्जत ना नू ना उछाले। मन्ने के इज्जत उछाल दी? मैं तन्ने फेर कहूँ, बार बार एक बात ना रिपीट मत करे तू। रिपीट तू ना करे भाभी, आज आण दे भाई ने। आज आ लेण दे, आज मैं देखूंगी तन्ने, तू तो देखेगा कि ना देखेगा, देख लिए तू। मारो धुम्मा हा करवाओ दा। आज तो कती हद होगी। आ दो पाछो हो न्यू थोड़ी ना होया। मारो। मेरी क्यों ना सुनता? या तेरी बुआ या मारण लाग रही रे। मच्छर खाए इसने। क्या हो गया? होना क्या होता तेरे भाई ने? क्या कर दिया मेरे भाई ने? हाथ पकड़ लिया मेरे आज। के बकण लाग रही है? हाँ। सूरज इसा ना है, जा अपना काम कर ले। सही कह, सूरज तो इसा है कोना, मैं ही हूँ इसी तो। मैं थारी अपनी कोनी ना, और सूरज तो तेरा भाई है। जा तू। सच्ची कह तू? तन्ने मेरे आंसू नहीं दिखते? मैं झूठ कहूँ हूँ? रास्ता पहले कही है। आ मेरे घर। सूरज! अरे! हाँ भाई। के था यो? के बात? के था? कौन है या? के लागे तेरी? भाभी है भाई। फिर? तेरी हिम्मत क्यूकर होगी इसका हाथ पकड़ने की? किसी बात करे भाई, एक बार बात तो सुन ले पूरी। मैं सुन लूँ बात, मैं सुन लूँ। भाई, एक बार बात तो सुन ले पूरी। गोली हो ले, तन्ने इस घर में रहने का कोई अधिकार कोन्या, और ना इसे दरिंदे ने मैं इस घर में रखना चाहता। भाई, एक बार, सिर्फ एक बार मेरी बात सुन ले, सारी उम्र पछताओगा अगर नहीं सुनी तो आज। तम इसकी के सुनन लाग रहे हो? तमने बेरा नहीं यो के कहोगा? कोई चोर चोरी करके न्यू थोड़ी ना कहोगा, मैंने चोरी करी है। भाभी के कहने लाग रही है? भाई, चोर मैं नहीं, एक बार बात सुन ले, भाभी है चोर भाई। इब्बी भी बोल रहा है। भाई। शर्मा, खड़ा हो। भाई, प्लीज एक बार बात खड़ा हो। भाई, बात तो सुन ले एक बार। कोई बात नहीं सुननी मन्ने, बाहर लिकड़। लिकड़। लिकड़े हो। अरे तन्ने सुनी कोन्या? भाई। आगे नो ले। चल। बात तो सुन ले भाई एक चल, बार। चल, चल। भाई। कुत्ता आदमी। चल, होगी तेरे मन की चाही? इसमें मेरे मन की चाही के होगी? मैंने तो जो बात सही थी वे बताई आप ते ही। अगर आपने न्यू लागे है, मैंने आप ते बता के कुछ गलती करी है, तो मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। इब के करेगा सूरज, भाई ने भी काढ दिया इब। हाँ, चाचा चाची मदद कर सकें तो सूरज तेरी। चल उन धोरै चल। मैं न्यू कहूँ, 50 बार करड़ी कर ली मन्ने, या फेर ढीली हो जाए है। चाचा, चाची। सूरज, के बात बेटा? सूरज, के बात सै? रोया क्यां तै आज रे? हैं? चाचा, मेरे भाई ने मेरे धक्के मारे, घर तै काढ दिया। धक्के मारे, घर तै काढ दिया? संजय ने? हाँ। संजय, इसा क्यूकर हो गया? के बात होगी इसी? कोई ना। स्याणा, थम छोरे नै धमकाओ। मैं कह दूंगा, बतलाऊंगा, बात ठीक सै? करो, देखिए। चिंता क्यों करे है? हैं? कोई बात ना भाई, भाई ए कहा सुनी हो जाया करे, मैं बतलाऊंगा, ठीक सै? ठीक। किमे रोटी पाणी खाई तन्ने? ना। रोटी खुआ सूरज जाके। चल, भीतर चल तू मेरे साथ। मैं करूँ बात उससे। राम राम वर्मा साहब। राम जय भाई साहब। क्या हाल है? बस बढ़िया। अच्छा, पीसे पहुंच गए थे? पीसे तो पहुंच गए थे। अच्छा। और सुना, के खुशखबरी है? ठीक ठाक, कुछ खुशखबरी नहीं, हो रहा टाइम पास। अच्छा। खेत में आया था। अच्छा, आप बताओ, अच्छा। किंघे चक्कर मारो? बस वो गुट्ठी ही ज्यादा वो कह दा, बोला वो कल गुट्ठी ना पहुंचाई बना के, मखा ले हो आऊं उधर। कोई बात ना, हो आओ। अच्छा ले, ठीक सै, चल। अरे संजय, सुनिए भाई। हाँ। वा गुट्ठी जब तमने बेचनी थी, हाँ। तो मेरे तै क्यों ना दी भाई, तमने और कितै बेची हुआ? इसी गुट्ठी तो मन्ने गाम वास्ते दी नहीं दी बना के। गुट्ठी बेचनी थी, मैं क्या, मैं समझा नहीं। अरे गुट्ठी जो तन्ने ली थी, हाँ। वा मेरे धोरै आगी। तेरे धोरै आगी? हाँ। वो तो 1 लाख। कोई आप धोरै तो भतेरी आवां है, कोई और होगी। अच्छा, अरे वो गुट्ठी की तो पछाण मन्ने है, बना के तो मन्ने दी थी तेरे तै। मतलब वा गुट्ठी आप धोरै कोए बेच गया? हाँ, वा गुट्ठी तो मेरे धोरै आ रही है। और वा गुट्ठी स्पेशल आपने म्हारे खातर बनाई थी। हाँ, और वा गुट्ठी मेरे धोरै आ ली, काल बेच के गया उस गुट्ठी ने तो। ठीक सै, मैं भेद काढूंगा इस बात का। भेद कित तै काढै, जो बेचनी है तो मेरे तै दे देते। तो लाला जी, होगी, होगी घर क्यां तै गलती, मैं बात कर लूंगा। ना, ना, जब ज्यादा अच्छी बात कोन्या वा करी तमने, जब तमने बेचनी है तो मेरे तै देते तम। कोई बात ना लाला जी, मैं शर्मिंदा हूँ इस बात का। सुना है के? सुना है? हाँ। बाहर लिकड़। हाँ। न्यू कहूँ था। हाँ। मन्ने एक फंक्शन है, मन्ने जाना है। अर वा गुट्ठी ना दी थी उस दिन तेरे तै, ल्या उसने। वा गुट्ठी? हाँ। वा तो मैंने ठिकाने धर राखी है। तो ठिकाने बता, उसने काढ़ के ल्या, पहरूंगा ना ये आंगली में, देख सुथरी लागेगी, अर रिश्तेदारी में जाऊंगा। वा घणी डूंगे धर राखी है। तो घणी डूंगे तै काढ़ ल्या, जा। ये याद तो कोनी पाओगी। याद करके टोह ल्या, जा। अच्छा। हाँ। चल। तकाजा करिए माड़ा। डूंगे धर राखी है, ठिकाणे धर राखी है, वो तो पावे। सारी जाणू मैं जितनी लंका है तू। वो बेरा है, मेरे याद आ गई। वा तो एक दिन सूरज ने ले ली थी। अच्छा, फिर? फिर के, उल्टी ना दी। सूरज ने ले ली थी। हाँ। सच्ची बोला है? हाँ। तो वा ए गुट्ठी उस सुनार की दुकान पे के करे है? सुनार की दुकान पे? हाँ। फिर के बात होगी? एक डिजाइन की के एक ही गुट्ठी होवे? वा एक के बनवाई थी मैंने। ना, इसा कुछ कोनी, और बना दी होगी सुनार। झूठ मत बोल। आराम तै बात करूं तो इसका मतलब मेरे गात में छो कोन्या है? तो फिर मारो क्यों हो? साची बता, कित सै वा? बता। किस तै दी थी? किस तै दी थी? जबान कोन्या? मैंने उस तै। किस तै? उसका नाम भी होगा किमे? तू ना बोले, क्योंकि तू बोलण जोगी है ही कोन्या। तन्ने मेरी पीठ में खंजर मारा है। मेरा लक्ष्मण बरगा भाई झूठ साच बोल के म्हारे मन पड़वा के इस ढूंढ तै बाहर करवा दिया। कोन्या शर्म आई ना? तू मेरे काम की कोन्या। जितनी तगाजे तै हो सके ना, ये ढूंढ तै लिकड़ जा, ना जी तै मार दूंगा। ना, ना स्याणा, मन्ने माफ कर दे, मैं किते ना जाऊं, मेरे पे गलती होगी। गलती होगी? अरे माफी मांगे है, माफी गलती की होया करे, गुनाह की नहीं। तन्ने गुनाह करया है। ना, ना, मैं थारे पां पड़ूं। क्यों पड़े तू मेरे पां? मेरे पां में गंगा बहवे है? या बात तन्ने पहले ना सोची? तेरी गलती मैंने ना करी। मन्ने तेरे तै कोई बात नहीं करनी। मेरी आंख्यां तै दूर चली जा, चली जा, चली जा। मैं तो तेरे रहणा ए ना चाहूँ थी, मैं तो पहले ए न्यू चाहूँ कि तू मन्ने काढ दे, मन्ने तू पसंद ए ना था कदे भी। हो गई ना तेरे मन की चाही। करके नाश सब क्याहें का, रहणा ए ना चाहूँ थी। तेज धोरै फोन करूँ। हेलो। हाँ, सुना। हाँ, मैं छोड़ आई हूँ उसने। अर इब तू आ जा, आपां दोनों ब्याह करांगे। के कहण लाग रही, दिमाग खराब तो नहीं हो गया तेरा? इसमें दिमाग खराब की कौन सी बात होगी? के गलत कह दिया मन्ने? तू भी तो न्यू ए चाहवै था। अरे फिर चाहूँ था तो न्यू थोड़ी होया करे एकदम तै। हाँ, तो एकदम कित हो गया? ये मैं छोड़ आई यार। दिमाग खराब ना करे, देख मेरे चेप होने की जरूरत ना है। जै इसा ब्याह करना होता ना तो मैं आज तै कई साल पहले कर ल्यूं। अरे इसी इसी घणियां हांडे हैं, कई ब्याह हो ले मेरे तो। इसी इसी घणियां हांडे हैं, मतलब के कहना चाहवै है तू? मतलब जो तू समझे वो ही है। यार, मन्ने तेरे खातर के नहीं करया, अर इब तू इसी बात कहवै है। पर सारे करया करें ये, न्यू के हुआ? तेरी बात का मतलब के है? मैं इब कित जाऊं? अरे मेरे मतलब आले छोड़, तू बता इब तू के चाहवै है? यार, मैं तो न्यू चाहूँ थी अक मैं तेरी गेल्यां चालूं अर फेर आपां ब्याह कर ल्यां। देख, गेल्यां चालण आली तो बात इसी है रेखा, मैं तो ले जा नहीं सकता, ठीक है? अर कहंदी हो तो मैं तेरा साथ इतना दे सकूँ, देख, उसने ठिकाणा पता ठा सकां हाँ। फिर न्यू है, उसका जो किमे सै प्रॉपर्टी, जमीन जायदाद, वो सारी फिर अपनी हो जाएगी, या कर सकूँ हूँ, साथ रह सकां हाँ, ब्याह बू आली किमे जिद नहीं पकड़ेगी, देख। हाँ, तो फिर न्यू तो करे सके है, कम से कम यो ही काम करवा दे। ठीक सै, न्यू कर सकूँ, बाकी जै इबकाल ब्याह का नाम ले दिया है, देख लिया, आज के बाद से फिर मिलण की जरूरत नहीं है। ना, ना, चल ठीक है, आ तो जा तू। हाँ, चल, यो कर ल्यां आपां। अरे सुणै है के? हाँ। सूरज, आ जाओ ने। ओ चाचा, मैं न्यू कहूँ था कि आप ए जा आओ। हम ए जा आवां? किसी बात कर रहा है? अरे तेरे बारे में तो बात करनी, तू नहीं चालेगा तो। चल बेटा, के बात होगी? चाचा, आज तक मन्ने ना मेरे भाई की कोई भी बात कोनी टाली है, तो या बात मैं क्यूकर टाल दूँ? अगर भाई अगर न्यू चाहवै है कि मैं घर तै लिकड़ जाऊँ, तो जब तक अगर वो नहीं आवैगा ना, तो मैं इतने उरे रह जाऊँ। देख। चलो, कोई बात कोनी, हम जा आवां, ठीक है? तू घरां रहिए। ठीक है चाचा। चल भीतर चल। जा तू कर रहा, गेट बंद कर ले। चल, आपां चल रहे हैं। अच्छा। तू के करे? ये बात तो पहले सोचनी चाहिए। अरे संजय, रे, कौन सै रे तू? हैं? संजय, यो कौन है? तू कौन है? मैं कौन सूं? म्हारे घर में बड़ रहा, हमने न्यू बूझे है कौन सै? हैं? संजय, ठीक है ना बेटा? ठीक सै चाचा। ठीक सै ना? चाचा, मैं बताऊंगा यू कौन सै। यू है इसका आशिक, अर मेरा नाश। हाय, ऊं तो तू इतनी शरीफ दिखे, शर्म ले आ, जमा ए बेच खाई के तन्ने, है बेशरम किते की। चाचा, छोड़ूं कोन्या, इन्हें जीता मारूंगा। अच्छा। संजय, संजय, संजय। छोड़ दे इसने। ए, छोड़ दे, मारना कोनी। संजय। गणेश है। मारै ना इसने। एक मिनट। ना, मार देगा ना, तू तो जेल में चल्या जागा। अर इस बहू का बेरा है जिसी सै। एक काम कर, थाना में फोन कर, थाना में पकड़वावांगे। जाण कोनी द्यां। इसी इसने कोनी, या भी जागी साथ में। हमने इसी बवासे की जरूरत कोन्या। हेलो, हाँ जी जनाब, गांव भैंसवाल कलां, मीठा निपाना, आदर्श नगर में जल्दी आ जाओ, बहुत बड़ा मुजरिम पकड़ रखा है। हाँ जी, हाँ, लोकेशन ये है, 1 मिनट में भेज दीजिए। आइयो जी, खास करके। ले, बांध दिया, इसकी जा देखूंगा। चाचा, ये बेहूदी रांड ने मेरी जिंदगी खराब कर दी। मेरा भाई घर तै कढ़वा दिया। क्या खातर? इस खातर। संजय, बेटा, इनकी सजा तो कानून दे देगा इन्हें। रो ना, सूरज मेरे धोरै है। तेरे धोरै है? हाँ। मेरा भाई तेरे धोरै है? तेरी बाट देखै है। न्यू बोल्या, चाचा, मेरा भाई मन्नै लेण आवैगा ना। आवैगा। तो मैं आ जाऊंगा। मैं मेरे भाई के तै बाहर कोनी, उसने काढ्या था ना, वो लेण आवैगा मन्नै। मैं जाऊंगा। जा, तेरे भाई नै लेके आ तू। मैं उरै सूं, जाण कोनी दूं। यही नाला मारा, हाँ, निपटवा लिए फिर तो।